दव पुतबारी ख़द्दरो, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना दुलो टीपन बचतोन, दुलो नामे गही ओन्टे मुक्का रहचा अदी गही खीरिन बचतोन, जेका निम्है क्लास 9 और क्लास 12 नू बचना रई। हाँ, एरा ई दुलो टीप जे रई, आ टीपन डॉक्टर नारायण भगतस टूड़का रअदस। हाँ, एरा एन क्लास 10 ता ख़द्दर गने मेना बेद्दन का नीम एंगने रूसी रअदर का, निमन एन मल बचतआ लगदन ख़ने, रूसी गुट्ठी रअदर होले तेंगके और माफे ननके चिके का एन निमन बचतआ पुल्ला लगदन। काहे कि अक्कुन 10 और 12 वालर गही परीक्षा हेद्दे अंड़सा लगी, आंगे ना एन बग्गे आरिन बचतआ लगदन और निमन मल बचतआ लगदन। मुन्दा अगर नीम वीडियो ने एरा लगदर तो एंगन कमेंट ननके का हाँ एमन हूँ बेड़ा ओथरार की बचतआय होले एन बचतओन। हाँ, और रूसी अमके मना, परीक्षा मुंजरओ होले निमन हूँ बचतओन। हाँ, तो लगे नाम इन्ना दुलो टीपन बचओत, जेका क्लास 9 और क्लास 12 वालर गे बहुत जरूरी रई। एरा दुलो टीप जे रई, अइय्या ती बग्गे मेन्ता निमन मिनी। हाँ, जब एन निमन बचतआ लक्कन ख़ने निमन तिंका रहचकन का अक्कुन एन निम्है गुस्ते कालोन होले एंग्है परीक्षा मनो। हाँ, तो एंग्है परीक्षा नू हूँ ई दुलो टीप ती अकम बग्गे मेन्ता मेंजकी रहचा। हाँ, तो एन मेन्ता गही उत्तारा गुट्ठिन दव लेकन टूड़कन, तो एन घोखदन का नीम हूँ ई मेन्ता गही उत्तारन दव लेकन टूड़ोर। हाँ, तो लगे नाम ई खीरिन बचओत। हाँ, का दुलो खीरी नू एन्देर कत्थन तिंका रई। हाँ, तो एरके निम्है गुसन पुथी गुट्ठी रई होले, पेज नंबर 29न, मतलब 29 ओथरके। हाँ, और मल्ला पुथी होले थितगर ती खीरिन मेनके। हाँ, और जे ओत्था बक रओ अदी गही मने हूँ एन तिंगोन। हाँ, यानी कि कठिन शब्द रओ अदिन हूँ तिंगोन। एरा तो लगे नाम और एन नन्दत का दुलो टीपन डॉक्टर नारायण भगतस टूड़का रअस। हाँ, एरा एन्दरा रई खीरी नू। हुल्लो परिया नू ओन्टे एड़पा नू नाख भइयोर रहचर। हुल्लो परिया यानी कि बहुत पुराना समय में एक घर में चार भाई रहते थे। हाँ, होरमा भइयोर बेंजरका रहचर, होरमा भइयोर बेंजरका रहचर, होरमर ती सन्नी भइयोस गही आली गही नामे रहचा दुलो। एरा चैरो भइयोर नू होरमर ती सन्नी यानी कि छोटे, छोटे भइयोस गही आली गही नामे दुलो रहचा। एरा निमा गे मेन्ता इसन मिनी का दुलो रहचा, आद दुलो होरमर ती मतलब एका गुतनी मना लगिया, यानी कि कोहा गुतनी मना लगिया, मझली सझली का छोटे, तो एन्ने लेखा हूँ मेन्ता मिनी। तो इसन नीम इदिन याद ननके का दुलो छोटे गुतनी मना लगिया अदिन। हाँ, उर्मा गुतनी नू ईद दव अरा निम्हा रहचा, निम्हा यानी कि पवित्र मनी। हाँ, निम्हा यानी कि पवित्र मनी हिंदी नू। एरा होरमा गुतनी नू ईद दव अरा निम्हा रहचा, बढ़िया हूँ रहचा और पवित्र आली हूँ रहचा। हाँ, नामे हूँ दुलो अरा अदी गही कत्था हूँ खरा दुलार बलार रहचा। आद इवंदा दव दुलो नामे रहचा और अन्नेम आद इवंदा, एकासे नामे रहचा अन्नेम आद दुलार बलार हूँ रहचा। हाँ, दव कुँड़ुख़ नेग नेत लेखआ आद दव ती दव आली रहचा। कुँड़ुख़ नेग नेत गे आद अक्कय दव, यानी कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू आद अक्कय दव आली रहचा इसन तिंका रई। हाँ, एड़पन ता नलख दनदन हुरमी पंखराज अरा हुसियार रहचा। एड़पा ता नलख धतम गे हुरमा पंखराज, यानी कि अगम तेजगर बड़ियर आली रहचा। हाँ, पैरिम नलख ती उरियार अर चालिन एर्रर गोबारिन हेबड़र अम्मन ओन्द्रअर आद एड़पन ता होरमर खतरी चाड़ लेखा बेड़ा नू मंडी अमखी उर्मी नना लगिया। एरा, एड़पा ता नलखन पैरी पैरी तान उरियार ओकी हुरमिन आद सरा जमाना नू नेका गे एन्देर चीज गही जरूरत रई चाड़ लेखा, यानी कि जरूरत गही समय नू आद हुरमी आलोन आलर गे समाजरा नना लगी एड़पन ता आलर गे इवंदा दव आद रहचा। हाँ, अन्नु हूँ कोहा गुतनी बगर अदिन दव मल नना लगियर। अन्नु हूँ इवंदा नलख नना लगिया, हुरमिन आद पुरबआ लगिया, पैरिन ता नलखन हूँ नना लगिया। अन्नु हूँ एन्देर कोहा गुतनी गर अदिन दव मल नना लगियर, अदिन मल दव नना लगियर, अदिन डाहआ लगियर। हाँ, अदिनुम केबा तुप्पा हीड़ आदरा तुक्कना ओथरना बेसे हेड़पेचआ नना लगियर। हेड़पेचआ यानी कि हर बात बात नू अदिन केबना एन्ने मल दव लेखा बअना एन्ने मनी हेड़पेचना गही अर्थ। हाँ, फिन हूँ आद होरमारिन संगे संगे नू उइया गे ओन संगे नलख नना, ओना गे खरा चिहुट नना लगियर, एन्ने मलदव नना लगियर। केबना ओथोरना तुपुना बेसे एड़पेचरआ लगियर। अन्नु हूँ आद संगे होरमारिन ओन्टे परिवार नू उइना गही एन्देर घोखआ लगिया, हाँ, चिहुट नना लगिया। एड़पन खोटरना ती बछाबआ गे, ख़द्द ख़र्रारिन ओन संगेम परदआ पोसआ गे, सौंसे जिया ती लक्किम रआ लगिया। एड़पा मल खोटरना, यानी कि परिवार जे रई आद छिती छान मल मनो, एन्ने बअर की ख़द्द ख़र्रारिन दव लेकन उइया खतरी गे आद हुरमी उल्ला जिया कया ती एकदम लक्की रआ लगिया। एंग्है एड़पा इकला हूँ मल खुटरओ, इकलाम हूँ जुदा खेदा मल मनोत, एन्ने आद घोखआ लगिया, हाँ। एकअम तरती पाहियर अंड़सोर होले दव कुना तेतर सुसर ननो, एकअम तरती पाहियर बरचर होले दव कुना तेतर सुसर ननोर आरिन सेवा ननो, हाँ। ननो पाहियरिन दुखे सुखे मेनो दरा मंडी अमख़ी चिओ, एन्नेम इदी गही ओहदा नन्ना तरा परदनुम काला लगिया। इदी गही इवंदा दव लूर जे रहचा, अकिल जे रहचा, आलरिन इवंदा मनआ गनआ लगिया, आद नन्तरा परदनुम काला लगिया। आलर बअनर मला नेखय कत्था एम्बा आर गही मंडी हूँ एम्बा। तो अन्नेम दुलो इवंदा दव आली रहचा का होरमा आलर अदी गुया पाही काला लगियर और दव ले रआ लगियर, इसन बअना गही कत्था रई, हाँ। अदी गही जिया नू लोला चोन्हा गही अड़ी निंदका रहचा, औंगिम डंडी हूँ पाड़नर। यानी कि अदी गही जे जिया रहचा, जिया कया जे रहचा, आद आलर गही परती एकदम लोला, यानी कि प्यार से भरपूर था, उसका जो प्यार का जो घड़ा था, वो भरा हुआ था, बअना गही कत्था। यानी अदी गही जिया कया नू लोला दिम लोला निंदकी रहचा, हाँ। आंगे ना आलर डंडी हूँ पाड़ा लगियर। निंग्है नामे जुनू दुलारो, नामे जुनू बलारो। पाहियर बरचर दुलो, पिटरिन अट्टय दुलो, पाहियर बरचर दुलो, पिटरिन अट्टय दुलो, पिटरिन अट्टय दुखम सुखम मेन्नय। पद्दन ता आलर एन्ने डंडी पाड़ा लगियर। इवंदा दव आली रहचा अदी करनेम, हाँ। पहें हुरमी उल्ला सन्निन पोचड़ाम नन्तेम बरआ लगियर। पोचड़ाम यानी कि मलदव नन्नुम बरआ लगियर होरमर, जे तीन गो गुतनी कोहार रहचर आर, हाँ। खटवा खाड़ आ पक्खे दुलो गही नैहर रहचा। खटवा खाड़ यानी ई खाड़ गही नामे हिके, खाड़ यानी ढोढ़ा मनी, हाँ। खटवा खाड़ आ पक्खे दुलो गही नैहर रहचा, नैहर यानी कि मइका, हाँ। अदी गही सन्नी भइयोस धनगर मोंडोल हूँ रहचस, यानी कि अकय धनगर उरुब आलस रहचस, हाँ। ओरोत मनर की एड़पन ता अह डंड ओना लगियस, एन्देरगे का ख़ल्ल उखड़ी ता पैदा पत्ती हुरमी ओरतस गे एकला मना लगिया, यानी कि जे दुलो गही तंगड़िस जे रहचस, आस एकले भइयोस रहचस, अह डंड, यानी कि आस गे ओना मोख़ा गे इकलाम हूँ मल घटरआ लगियस, आस अकय धनगर आलस रहचस, ओन्टे भइयोस रहचस, स्वाभाविक कत्था, का हुरमी धन दौलत आस गही नामे तिम रहचा, जे ख़ल्ल उखड़ी रहचा, हुरमी आस गही नामे रहचा, तो एन्दरा, आद स्वाभाविक कत्था हिके का आस गे दव उज्जा ओक्का गे उल्ला कट्टा लगिया हन, एन्ने इसन बाचका रई, हाँ। मना काला लगिया, आस हूँ बेड़ा बेड़ा बरअर तंग दई गही हालैतन एरर जिया नू अकय खुद खोरआ लगियस दरा कोल्लम मना लगियस। खुद खोरना यानी कि अंदर ही अंदर उसको दुख होता था अपनी दीदी का दुख को देख करके। कोल्लम होना यानी कि आश्चर्यचकित होना, हाँ। इदी गही अर्थन नीम पुथी नू टूड़के, एन घड़ी घड़ी बअदन का नीम एका बारी एंग्है क्लास नू एरदर, आ बारी नीम पुथी पेन धरअर की ओक्के, ताकि एन जे बक गुट्ठी तिंगोन अबड़न नीम दव लेकन टूड़ोर, एकदन नीम बलदर, हाँ। तो लगे नाम आगे एरोत। तंग दई गही लोला चोन्हा, तंग भइयोस गही जियन खुद ख़अना बेसे लग्गा लगिया पहें। एन्देर दुरु ननो, भइयोस बआ लगियस घड़ी घड़ी का मतलब एन्ने दुखे आस गही जिया नू एंग्है परती जे दुखे रहचा अदिन एरर एरर अदी गही जिया हूँ, नेखय दुलो गही जिया हूँ खुद ख़रआ लगिया, दुखे ती नींदा काला लगिया। पहें एन्देर दुरु ननो, पहें एन्देर ननो बेंजरका आली जे रहचा, हाँ। ओन्टे एकला दई बअर की तान हफ्ता का चंदो बेसे नुम एरा गे काला लगियस। चंदो यानी कि महीना। हफ्ता, हफ्ता यानी कि सप्ताह और चंदो यानी कि महीना, हाँ। बेसे नुम एरा गे काला लगियस। आस उन्दुल तंग दइयन आनियस, दई गो, ई एड़पा नू निंगा अनैत दुखे मनी। उन्दुल आनियस, उन्दुल बाचस हूँ, दई गो निंगन ई एड़पा नू अकय दुखे मनी एन्ने बार की, हाँ। गुचय नीन एंग गुसानुम रओय दरा एकासे नीन रआ बेद्दोय अन्नेम एन ननोन चिओन। गुचय दई गो एंग्है एड़पा नैहर गुचय और नीन एकासे नना बेद्दोय अन्नेम निंगा गे ननोन चिओन एन्ने बार की तंगड़िस होआ बेद्दस, हाँ। पहें एन्ने दुखेन अम्बय एरय, यानी कि हुरमी नीन एन्दरन चाहोय अदिनुम ननोन चिओन, पहें नीन एन्ने लेखा दुखेन अम्बय एरय, एन्ने तंग भइयोस बअदस, हाँ। तंगदई आनिया मला बुचु, एन्ने मल मना पुल्ली, दुलो बआ लगी मला बुचु, एन्ने मल मना पुल्ली, हाँ। एन ओंघोन जब नन्ना एड़पा मंजकन, तब एंगा अम्बना मल्ला, जब एन नन्नर गही एड़पा नू मंजकन, तो एंगन आ एड़पन मल्ला अम्बना, यानी कि ससुरैर एड़पन मल्ला अम्बना, हाँ। तंग भइयोस मेनर दरा कोसरारनुम हूँ छछेम रहि केरस, काला लगियस, यानी कि हुरमी दुखेन एरा लगियस, मुन्दा इन्दे ननो चुप छछेम रअना, यानी कि चुपेम रअना, आस इन्देर हूँ नना पोल्ला लगियस, हाँ। दोय पंचे उल्ला का चंदो मनो होले और हूँ तंग दइयन एरा गे बरओस। दोय पंचे यानी कि 15 रोज मनो होले और हूँ एरा गे बरआ लगियस तंग दइयन, हाँ। तंगदई गही बरओस। एड़पा नू अदिन हुरमी उल्ला हेड़ा हिसंगा अरा डाहना दिम लक्किम रहचा। हुरमी उल्ला हेड़ा हिसंगा और डाहना यानी मलदौ नन्ना दिम रहचा। एड़पा नू एका उल्ला हूँ सुखे मल रहचा तंगदई, हाँ। उल्ला का माखा हुरमी बेड़ा खिलपैत दिम रहचा। अन्नु हूँ आद उल्लन खेपते काला लगिया। उल्ला ना माखा हुरमी बारी अदिगे दुखे मना लगिया। मुन्दा आद उल्लन खेपते यानी कि दिन को बिताते हुए चलती थी, हाँ। तंग भइयोस एरा गे बरओस होले गा और हूँ अरिगका पहें इत्तका मला रओ। यानी कि एड़पा नू जे उल्ला माखा अदिगे दुखे मना लगिया। तंग भइयोस बरओस होले तो और बग्गे अदिन डाहओर, कम तो मला रओ, एन्ने बअर की इसन बाचका रई, हाँ। भइयोस फिन हूँ बओस, दई गो नीन एंग्है कत्थन दौ लेकन घोखअय, दई गो एंग्है कत्थन नीन दौ लेकन घोखअय, सोचअय नीन, इवंदा दुखे नू नीन रआ लगदी एन्ने बेसे, हाँ। धर्मे जब एंगा ओना मोखा गे धन खुर्जी एड़पा पली ओय अरा खल उखड़ी चिचकी रई तो अदिनुम बुझरअय का इबड़ा निंगा गेम रई, एंगा गे जे धन खुर्जी ओय अड्डो खल उखड़ी रई, आद निंगा गे रई दई गो, नीन गुचय एन्ने कत्था भइयोस बअदस होले। दुलो तंग भइयोसिन बुझाबओ, मला बुचु नीन निंग्है डहरेन दौ ले कमआ दरा, अड्डन दौ ले कमआ दरा उइया। मला बुचु नीन एंगन मल होआ ओंगदय और नीन निंग्है डहरेन, निंग्है जिहनगिन दौ लेकन कमआ, एन्ने बअर की दुलो बुझाबआ लगिया, हाँ। एंग्है नलख ई एड़पा नू मल्ला, एंग्है नलख निंग्है एड़पा नू मल्ला, ई एड़पा नू, नैहर एड़पा नू मल्ला, हाँ। निंग्है कत्थन पोल्लोन उइया गा, औंगे रूसी अमके मना, निंग्है कत्थन एन उइया पोल्दन बई गो, निंग्है कत्थन एन मला मेन्ना ओंगदन, एन बिजरअर की ससुरैर एड़पा बरचकन तो फिन एन नैहर मल कालोन, एन्ने इसन आद बआ लगी, हाँ। एन्देर गे का एन अक्कु नन्नर गही चाली मंजका रअदन, यानी कि एन नन्नर गही चाली मंजका रअदन, यानी कि एन नन्नर गुइया बेंजरअर की बरचका रअदन, हाँ। इय्यम एंग्है उज्जना बिज्जना अरा डहरे एकना रई, इय्यम एंगन उज्जना बिज्जना अरा डहरे एकना रई, हाँ। कपड़े नू जे रई से मनो की रओ, एंग्है जिनगी नू, एंग्है भविष्य नू जे मन्ना रई आद मनो दिम, एन्ने इसन बआ लगी, हाँ। चंदो मइय्याँ चंदो कट्टनुम केरा, चंदो मइय्याँ चंदो कट्टनुम केरा, यानी कि महीना दर महीना बीतते गया, हाँ। चंदो ती चान हूँ कट्टिया, यानी कि महीना से साल भी बीत गया, हाँ। पहें ओन बेंजरका ख़ोख़ा, ओन बेंजरका ख़ोख़ा दुलो खटवा खाड़ कट्टर की तंग्है नैहर इकला हूँ मल किरकी रहचा। ओन चान मंजा केरा मुन्दा आ खाड़न, खटवा खाड़न कट्टर की नैहर इकला हूँ दुलो मल केरा, हाँ। दुलो गे काना गही मने हूँ मल रहचा, दुलो गे काना गही मने हूँ मल रहचा। ससुरैर एड़पा नुम आद इवंदा दव एरना खोजना नू लक्की रआ लगिया का नन्ना आद नैहर काना गही घोखआम मल लगिया। पहें दुलो गे कोहा बजर कुक्क मइय्याँ खतरऊ रहचा, बजर यानी कि अकय कोहा दुखे बरना रहचा, हाँ। एड़पा नू कोहा भइयोस गही गुतनी नू कत्था इज्जो अज्जो ताड़ना दरा हेड़पेचआ नन्ना ती आ पद्दन ता नन्ना आलर हूँ अदिन सहआ लगी। एन्दरा साधआ लगियर, साधना यानी कि डाहना, हाँ। एरा, एड़पा ता आलर गा मलदव ननम लगियर और एड़पा ता मलदव मन्ना चड्डे पद्दन ता आलरिन हूँ एन्देर तिंगा लगियर का आद एन्ने अन्ने, मतलब सिकाइत आर गही कछनखरआ लगियर, हाँ, साधआ लगियर। एन्ने ती मतलब पद्दन ता आलर हूँ दुलुन साधआ हेलरर। अरा अदी गही ख़ोख़ा गैंसी लगा बाचर, यानी कि गैंसी लगा बाना, यानी कि दोषी ठहराना अदिन, अदी मइय्याँ, हाँ। अम्म ओन्धरआ कालो होले अदिन छिंडर की अदी गही अड़िन तीरतआ लगियर। यानी कि आद अम्म ओन्धरआ गे कालो होले अदी गही अड़िन तीरतआ लगियर। यानी कि इसन तीरना यानी कि एन्देर खोट्टना चिअना हूँ बआ ओंगदत इसन। तीरना यानी चीपना मनी। यानी कि जे डहरे गुट्ठी नू गड़ी जे निमन बजड़ी चिई आलरिन अदिनुम तीरना हूँ बअनर। मुन्दा इसन जे तीरना रई, अदी गही अड़िन शायद हनी एन्देर खोट्टा चिआ लगियर, एन्ने इसन बाचका रई, हाँ। डहरे एको होले अदिन गमकारई बअना बेसे ओतोख नना लगियर, यानी डहरे एको होले आलर एन्देर गमकारई बअना बेसे ओरोत नना चिआ लगियर, हाँ। अदी गने नी हूँ कछनखरआ मल बेद्दा लगियर, अदी गने दुलो गने नी हूँ कछनखरआ मल बेद्दा लगियर। होरमर अदिन ख़न्न कोड़ा ती एरा लगियर, यानी कि दव ती आलर एरा हूँ मल लगियर, यानी मलदव ख़न्न ती अदिन एरा लगियर, यानी कि आद मलदव आली हिके एन्ने बेसे आलर एरा लगियर। बेचरंगी मुई मुई रआ तान भइर कालो बरओ। दरा गोट्टा पद्दा गही चिरखिन कुमना रई बेसे कुक्कन गड़अर धूड़ गड्डी तरा तूसा कालो, यानी कि एन्देर ननो पद्दियर गोट्टर अदी गने मलदव मना लगियर होले चुपेम रआ लगिया ख़त्ती, और एन्देर होरमर गही दुखेन ईनिम कुमकी रएन बअना बेसे आद कुमकी रआ लगिया। अरा घुर गड्डी यानी कि नन्तरा, यानी कि जे दव डहरे रहचा अदी ती आद घुर गड्डी यानी कि गोबारी गड्डी तरते आद एन्देर अम्म ओन्द्रा गे तूसा काला लगिया। एन्ने लेखा कत्था रई। तो एरा एन घोखदन का इन्दा गाटी नीम दव लेकन खीरिन बुझुरकर हन। तो इदी ती आगे नाम नन्ना उल्ला बचओत। इन्ना गे इवंदिम, हाँ, ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे। नन्ना उल्ला नन्ना पाठ नाम नन्ना उल्ला बचओत।